क्षमा करिहा, मैं दुख के साथ कहूँ, जैसना भाव हवय मराठी में, पंजाबी में, सिंधी में, अपन भाषा के बारे में, वैसे नेता नौकरशाह में नहीं है। डंके के चोट पे कहत हंव मैं, ललकार के कहत हंव मैं, ललकार के कहत हंव मैं, ललकार के कहत हंव मैं। आप एक चिट्ठी, एक पत्र जेन हे दिखा दिखा के बार बार आप देखो कि एक बड़े षड्यंत्र, बड़े साजिश, बहुत बड़े छल जेन हे छत्तीसगढ़ी समाज के संग, छत्तीसगढ़ी भाषी लोगन मन के संग होए। बिल्कुल, बिल्कुल। वो अभी वो षड्यंत्र खत्म नहीं होए हवय, वो षड्यंत्र खत्म नहीं होए हवय। अभी के संदर्भ में छत्तीसगढ़ी के वातावरण ये सरकार में कैसे देखते हो आप? ये संतोषजनक नहीं है। हमने बनाए, हम ही संवारेंगे, संवारो ने भाई। हमने बनाए, हम ही संवारेंगे, संवारो ने भाई। मोदी के गारंटी तो सरकार पूरा करही। सरकार तो वही करथे जेकर दबाव पड़थे, सरकार तो वही करथे जेकर दबाव पड़थे। हमर समाज के भीतर भी वो जो एक अर्ज चाहिए, एक भावना चाहिए कि नहीं हमर छत्तीसगढ़ी पढ़ाई लिखाई हो, एक भावना चाहिए कि नहीं हमर छत्तीसगढ़ी पढ़ाई लिखाई हो।